तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट खतरनाक मैटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी ननद भौजाई के स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके गाना बेहद पसंद आई। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहता नहीं, गायकी रुआ के पसंद बा आ रउआ के बढ़िया बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तो मंदिर नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ। तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर हिंदी गाना चाहे भोजपुरी गाना लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, जिला स्पेशल गाना, चाहे वो अपने मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकीले, चाहे कोनो भी म्यूजिक बनवा सकीले, वो बिल्कुल चीज़ चार्ज पर। तो ये से कहल चाहब रुआ सबन से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बानी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के पहले सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर रुआ सबके वीडियो अच्छा लागता, गाना रुआ सबके पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा। ये रुआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। आज से कुछ दिन पहले वो गाना आई रहे प्रमोद प्रेमी के, हरि भैया के बोला दो अपना, हरि डहकता खजानावा रामा, कि लोहिया काटत गालहिले, बेलत में जो बनावा रामा। तो यही ट्रैक पर हुआ सबन खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त ननद भौजाई के स्पेशल सॉन्ग। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो भौजाई अपना ननद के कारनामा देख के कैसे कहत रही अपना पतिदेव से कि कोचिंग क्लास करे हरि जाली रोजे भोरवा में, हरि कोचिंग क्लास करे हरि जाली रोजे भोरवा में, कि मारतारी महाजानन दो, कि मारतारी महाजानन दो, मजनुआ के कोरावा में, मारतारी महाजानन दो, मजनुआ के कोरावा में, कि दांत के निशानी आइल, कि दांत के निशानी आइल, बाटे इन कठोरावा में, कि मारतारी महाजानन दो, अरे मजनुआ के कोरावा में, कि मारतारी महाजानन दो। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आइल हुई। अगर ये गाना कर हुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाएगी। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोई मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। इससे कि हम गायक तो ना ही, हम तहीं राइटर रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता दी।